तोहरा राजा रंग बाज के मिजाज अभी बनल नइखे। कैसे हुआ गाना चोरी, किसने किया गाना चोरी, किसका गाना मार्केट में लॉन्ग टाइम तक बजेगा, किसके गाना में है दम, किसका गाना का वीडियो सबसे ज़बरदस्त है, पूरा फुल जानकारी मिलेगा आप लोग को इस वाले वीडियो में। तो तोलो ये वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लें काहे कि तोलो कि ये वाला वीडियो में खेसारी लाल यादव और पवन सिंह के जो गाना बा, अरे हाँ खेसारी लाल के रंगबाज और राजा रंगबाज दोनों गाना के पूरा डिटेल्स में बात करल जाए कि हाँ कैसे गाना चोरी भल और गाना केकर चली लॉन्ग टाइम तक मार्केट में, केकर गाना फ्लॉप हुई और केकर गाना हिट हुई, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो तोलो ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ पावर स्टार पवन सिंह के गाना के टाइटल का बा, तो पावर स्टार पवन सिंह के गाना के टाइटल बा रंगबाज राजा, वहीं पे खेसारी लाल यादव गाना के टाइटल बा रंगबाज। अरे दोनों आमदी के टाइटल मान के चल सेमे बा, खेसारी लाल यादव में एगो खाली रंगबाज बा और पवन सिंह में राजा रंगबाज हो गल बा। बाकी बात कर ले कि पवन सिंह गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न बिटू विद्यार्थी और उहे म्यूजिक दिले बड़न शुभम राज। अरे हाँ दोनों आमदी एक आमदी गाना लिखले बा बिटू विद्यार्थी और म्यूजिक दिले बड़न शुभम राज पवन सिंह गाना में, जौन गाना के टाइटल बा राजा रंगबाज। और उहे पे खेसारी लाल यादव के रंगबाज गाना में लिखले बड़न कृष्णा बेदर्दी और म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। बाकी भाई लोग सबसे पहले बात करल जाए कि हाँ ये गाना चोरी केंगा हो गल बा। तो भाई लोग देखल नहीं होला जौन गाना बा तो चोरी हमारा लागत अपना से करावल गल बा। अरे पवन सिंह के आज से कुछ दिन पहले 3-4 दिन पहले डॉमी वायरल होत रहलका राजा रंगबाज गाना के, और उ डॉमी के केहू भी ना पूछत रहलका। अरे केहू भी ना ओकरा के प्राइवेट करत रहलका ना डिलीट करत रहलका, यही उ गाना चलत रहलका डॉमी के उ डॉमी कइले रहलका और खुशी ककर के आवाज़ में दोनों आमदी के आवाज़ में डॉमी वायरल होत रहलका। और भाई ई वाला गाना के पवन सिंह गाना राजा रंगबाज कितना दिन पोस्टर आ गए रहलका और गाना के डॉमी भी वायरल होत रहलका और जल्दी गाना ना होत रहलका। तो हमारा ऐसा लागत है कि हम ये दोनों आमदी चाल अपने में चल के और गाना के जौन बा तौन वायरल करवावे खातिर ये दोनों आमदी मिल के चाल चलल बा और गाना दोनों आमदी के लगभग सेम ही बा। अरे दोनों आमदी गाना सेम ही बा। बाकी ऐसे में खेसारी लाल यादव और पवन सिंह के जब एक खानी गाना आयल बा तो मार्केट में बहुत सारा गाना बाजल बा, हम तो लोग फोटो लगा देम तो लोग देख लिया कई सारा खेसारी लाल यादव और पवन सिंह एक ही गाना के इधर उधर का गाना गईले पड़ल तो पूरा 100 मिलियन पार बा और सुपर डुपर हिट गाना बल बा। तो हमरा लागत है कि दोनों आमदी के चाल बा, अगर पवन सिंह के चाल ना रही तो पवन सिंह अपन जौन गाना भरलका राजा रंगबाज जौन के डॉमी वायरल होत रहलका तौन के गाना प्राइवेट करा देतन कि हाँ ये जौन गाना बा तौन चोरी ना होइत। तो भाई लोग हमारा लागत है कि हाँ दोनों आमदी के ही चाल से ये वाला गाना चोरी भइल बा। बाकी तो लोग के का विचार बा के कैसे गाना चोरी भइल बा, के चोरी करेल बा, तो लोग कमेंट करके जरूर बताइए। बाकी बात करल कि हाँ दोनों आमदी के गाना कैसन होकेला बा। तो यहाँ सबसे पहले बात करत नहीं पावर स्टार पवन सिंह गाना, तो भाई लोग पवन सिंह गाना बहुत ही जबरदस्त बा और एमे जौन बा तौन खुशी ककर से थोड़ा सा मतलब आवाज़ में काहे कि पवन सिंह के जौन गाना बा तौन पूरा मीठा आवाज़ बा और मीठा आवाज़ में थोड़ा सा तीता आवाज़ घुस के थोड़ा गाना के मतलब गड़बड़ा जाता, फिर भी गाना मस्त बा। और खेसारी लाल यादव की बात कर ले तो खेसारी लाल यादव के भी गाना बहुत ही जबरदस्त बा, काहे कि खेसारी लाल यादव गइले बड़न और ऊपर से खेसारी लाल यादव के गाना गवा दिल बड़न शिल्पी राज से, जौन गाना पूरा जबरदस्त हो गल बा, बहुत ही झकास गाना हो गल बा। जौन शिल्पी राज गा दिल बड़ी तो 4 चांद लाग गल बा। और बात कर ले कि दोनों में कैसन गाना बा और केकर हिट लाइन बा, तो पवन सिंह गाना में जौन बा तौन पवन सिंह के ही हिट लाइन बा और उहे खेसारी लाल यादव के गाना में शिल्पी राज के हिट लाइन बा। अरे बोलो मानल नहीं तो दोनों गाना सेम ही बा, इधर उधर पलट दियल बा। पवन सिंह गाना में पवन सिंह के हिट लाइन बा और खेसारी लाल यादव गाना में शिल्पी राज के हिट लाइन कर दियल बा। बाकी तो लोग के वीडियो में देखे के मिलन खेसारी लाल यादव के वीडियो में देखे के मिलन प्रियंका राय और उहे पवन सिंह के वीडियो में देखे के मिलन खुशी तिवारी। अरे दोनों आमदी के वीडियो के बात कर ले कि वीडियो कैसन बा, तो वीडियो बहुत ही जबरदस्त बा। अरे बोलो बहुत ही लाजवाब वीडियो बा और दोनों आमदी के गाना बहुत ही बेस्ट बा। बाकी बात करल कि हाँ दोनों आमदी के गाना लॉन्ग टाइम तक ले केकर गाना चली, तो भाई लोग देखल लॉन्ग टाइम तक ले गाना दोनों आमदी के चली, काहे कि दोनों आमदी के गाना बेस्ट बा, जबरदस्त बा। तो दोनों आमदी के गाना चली और दोनों आमदी पर तगड़ा तरीके से व्यूज भी आवता। अना भाई लोग खेसारी लाल यादव के भी गाना पर व्यूज आवता और पवन सिंह के भी गाना पर बहुत ही अच्छा व्यूज आवता। बाकी बात कर ले कि हाँ अभी तक खेसारी लाल यादव के गाना पर कितना व्यूज बा, तो सबसे पहले तो लोग बता दी कि लाइक बा 98,000। अरे हाँ पहले 98,000 लाइक मिलल बा और 5,79,000 तक व्यूज मिलल बा 6 घंटा में। और इनकर गाना जौन बा तो 26 नंबर पर ट्रेंड करता खेसारी लाल यादव के। और वो भी पवन सिंह के बात कर ले तो हाँ पवन सिंह के गाना जौन बा 6 घंटा में 68,000 लाइक मिलल बा
और 3,84,000 व्यूज मिलल बा। और अभी के पीरियड में खेसारी लाल यादव के जौन गाना बा तौन बहुत ही आगे जा रहल बा। और खेसारी लाल यादव का गाना थोड़ा सा पीछे बा, लेकिन भले पवन सिंह गाना थोड़ा सा पीछे बा, लेकिन ये भी गाना बहुत बेस्ट बा और छोटा चैनल से आयल बा। और खेसारी लाल यादव के जौन बा तौन गाना बड़ा चैनल से आयल बा, यानी खेसारी म्यूजिक वर्ल्ड से आयल बा। और पवन सिंह के जौन गाना बा तौन एक छोटा चैनल से आयल बा, JMF भोजपुरी के यूट्यूब चैनल पे। तो भाई लोग दोनों में गाना बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही मस्त बा, बहुत ही लाजवाब बा। तो लोग केकर गाना के ज़्यादा सुनत रहलन, केकर गाना तो लोग के अच्छा लगा था कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी बात कर ले कि यहाँ कैसन बात है, खेसारी लाल यादव के भी गाना बेस्ट बा और पवन सिंह के भी गाना बेस्ट बा। और जब एक एक खानी गाना आयल बा तो दोनों आमदी के फैन मिल के पूरा तबाही मचा दिल बा। काहे कि भाई लोग जब खेसारी लाल यादव के भी फैन पवन सिंह के गाना के सुने जाता रहलन और पवन सिंह के भी फैन खेसारी लाल यादव के गाना के सुने के जाता रहलन। काहे कि दोनों आमदी सुने के चाहता कि काहे कि दोनों गाना एक ही टाइप के बा और थोड़ा मोटा इधर उधर। बाकी बात कर ले कि दोनों आमदी के गाना के वीडियो क्वालिटी के बारे में, तो वीडियो के क्वालिटी भी पूरा जबरदस्त बा। अरे भाई लोग खेसारी लाल यादव के भी गाना के रंगबाज गाना के वीडियो क्वालिटी बहुत ही जबरदस्त बा। और पवन सिंह के भी गाना के वीडियो क्वालिटी बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही लाजवाब बा। और ज़्यादा हमारा वीडियो क्वालिटी के अच्छा के बात कर ले तो हमारा पवन सिंह के लागत है, काहे कि पवन सिंह के जो लाइटिंग के सेटअप बा तो बहुत ही तगड़ा बा और बहुत ही झकास बा। बाकी बात कर ले कि हाँ खेसारी लाल यादव के गाना कितना दिन तक ले चली, तो भाई लोग ये पूरा लॉन्ग टाइम तक ले चली। काहे कि खेसारी लाल यादव के अभी शुरुआती रिस्पांस बहुत ही बेस्ट बा, बहुत ही झकास बा। और पवन सिंह के भी गाना बहुत ही खतरनाक, बहुत ही ज़बरदस्त बा। और दोनों आमदी गाना सुनने में पूरा मज़ा आ जाता है, इतना बेस्ट गाना दोनों आमदी के बा। बाकी तो लोग केकर फैन बढ़लन, केकर गाना ज़्यादा सपोर्ट करता लन, केकर के तो लोग ज़्यादा माने लन, कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी भाई लोग हमारा तो दोनों आमदी गाना बहुत ही ज़बरदस्त लागल कम। और बात करल जाए कि हाँ गाना के चोरी कैले बा, तो भाई लोग हमारा जैसे में लागत है, जहाँ तक लागत है कि हाँ ये थोड़ा सा खेसारी लाल यादव के इधर उधर से चोरी कैले बड़न। बाकी खेसारी लाल यादव कहते रहे कि हम कितना दिन पहले ही गाना गा दिल रही, तो हमारा भाई लोग उतना नहीं के पता कि हाँ के चोरी कैले बा। बाकी तो लोग भी जानते रही तो कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी खेसारी लाल यादव के रात में ही पोस्टर आगल का, बहुत ही जल्दी से ही वाला गाना आयल हम तो सुननी है सुबह जब सिर्फ गाना आगल का तब सुननी है, हम पोस्टर वोस्टर कुछ ना देखनी है ना, तो वीडियो जरूर बनाई थी। तो हमारा लागत है कि यहाँ खेसारी लाल यादव के में गड़बड़ी बा और खेसारी लाल यादव ही चोरी कैले बड़न। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के भी गाना बेस्ट बा और पवन सिंह के भी बेस्ट बा। और अब देखल जाए कि हाँ लॉन्ग टाइम तक ले केकर गाना बाजता, जेकर गाना के पब्लिक के प्यार दी ओकर गाना लॉन्ग टाइम तक ले बाजी। बाकी दोनों आमदी के ही गाना बहुत ही जबरदस्त बा, बहुत ही लाजवाब बा। बाकी तो लोग केकर फैन बढ़लन कमेंट करके जरूर बताइए। लेकिन और तो लोग के गाना खेसारी लाल यादव गाना कैसा लागल का और 5 स्टार पवन सिंह गाना कैसा लागल का तो लोग कमेंट करके जरूर बताइए। लेकिन बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लागल, अच्छा लगल तो लाइक कर, चैनल के सब्सक्राइब कर, वीडियो के शेयर कर। लेकिन बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के फैन बढ़ल चाहे पवन सिंह के फैन बढ़ल तो कमेंट करके जरूर बताइए कि हाँ तो लोग के दोनों में गाना कैसा लागल का। बाकी यहाँ तक ले वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।